ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश भर के बैंक म आज ले 2000 रुपया के नोट बदले जात हे। संघ लोक सेवा आयोग ह सिविल सेवा परीक्षा 2022 के नतीजा घोषित कर दे हे। अउ प्रदेश म पंजीयन होय राशन कारड धारी सदस्य आधार सीडिंग बर 30 जून तक अपन आधार नंबर दे सकत हे। अब समाचार विस्तार ले। देश भर के बैंक म आज ले 2000 रुपया के नोट बदले जात हे। भारतीय रिजर्व बैंक ह काली जारी निर्देश म सबो बैंक ले बदलइया 2000 रुपया के नोट के रोज के मुताबिक हिसाब किताब राखे बर केहे हे। रिजर्व बैंक ह केहे हे कि देश भर म बैंक के काउंटर म 2000 रुपया के नोट बदले बर आम लोगन ल सुविधा दे जाही। एखर पहिली पाछू 19 मई के रिजर्व बैंक ह 2000 रुपया के नोट वापिस लेके घोषणा करे रिहीस। 2000 रुपया के नोट ल बछर 2016 म केंद्र सरकार कोति ले नोटबंदी के घोषणा के बाद जारी करे गे रिहीस। उद्योग मंत्री कवासी लखमा ह केहे हें कि राज्य सरकार के फ्लैगशिप योजना ल बने ढंग ले चलाए जाए। ओमन सुकमा म राखे गे बस्तर विकास प्राधिकरण के बैठका म किहीन कि सरकारी योजना के जमीनी स्तर म बने ढंग ले चलाए ले जादा ले जादा लोगन ल योजना के फायदा मिलही। बैठका म बस्तर क्षेत्र विकास प्राधिकरण के अध्यक्ष लखेश्वर बघेल ह किहीन कि संभाग के जम्मो जिला म वनाधिकार मान्यता पत्र अउ देवगुड़ी ल सामुदायिक वनाधिकार मान्यता पत्र दे म बहुते बने काम करे गे हे। खबर के मुताबिक, जिला मुख्यालय म सुकमा म पहिली घांव बस्तर विकास प्राधिकरण के बैठका राखे गीस। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी, ह सिविल सेवा परीक्षा 2022 के नतीजा घोषित कर दे हे। ये परीक्षा म इशिता किशोर अव्वल नंबर म हवय, गरिमा लोहिया ल दूसर अउ उमा हरती एन ल तीसर स्थान मिले हे। ये परीक्षा म 933 उम्मीदवार पास होए हें। एमा ले सामान्य वर्ग के 345, आर्थिक रूप ले पिछड़े वर्ग के 99, अन्य पिछड़ा वर्ग के 263, अनुसूचित जाति के 154 अउ अनुसूचित जनजाति के 72 छात्र छात्रा शामिल हवंय। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के अगुवई म स्वास्थ्य विभाग के टीम अध्ययन भ्रमण म ऑस्ट्रेलिया गे हे। ओमन आज गोल्ड कोस्ट यूनिवर्सिटी हॉस्पिटल के अधिकारी मन संग अस्पताल के व्यवस्था म गोठ बात करिन। टीम ह अधिकारी अउ विशेषज्ञ मन संग बैठका करके ये अस्पताल म लागू करे गे इलेक्ट्रॉनिक मेडिकल रिकॉर्ड, ईएमआर, प्रणाली के संबंध म जानकारी लीन। अस्पताल प्रबंधन कोति ले राज्य ले गे ये अध्ययन दल ल वर्चुअल अस्पताल देखाए गिस, जिहां मरीज अपन घर ले ही जम्मो स्वास्थ्य सेवा ले सकत हे। वर्चुअल अस्पताल कोति ले डॉक्टर ले परामर्श, निदान अउ दवाई देवाए के बाद जिहां जरूरी होथे, उहां स्टाफ नर्स या स्वास्थ्य कर्मचारी कोति ले घर पहुंच सेवा दे जाथे। एखर ले बीमार मनखे के समय बांचथे अउ अस्पताल म मरीज मन के दबाव कमती होथे। गोल्ड कोस्ट अस्पताल कोति ले राज्य के टीम ल बिना चीरा के न्यूरोसर्जरी के संबंध म जानकारी दे गीस। स्वास्थ्य विभाग के टीम ह उहां के विशेषज्ञ मन ले गोठ बात करे के बाद एला छत्तीसगढ़ म लागू करे बर पहल करे के फैसला ले हे। प्रवर्तन निदेशालय, ईडी, ह प्रदेश म कथित शराब घोटाला मामला म गिरफ्तार आबकारी विभाग के विशेष सचिव अरुणपति त्रिपाठी अउ कारोबारी त्रिलोक सिंह ढिल्लन के रिमांड अवधि बढ़ा दे हे। दुनों आरोपी के रिमांड के बेरा खत्म होए के बाद ईडी ह आज एमन ल रईपुर म विशेष न्यायाधीश अजय सिंह राजपूत के कोर्ट म पेश करिन। ईडी ह ये दुनों आरोपी के रिमांड अवधि बढ़ाए के मांग करे रिहीन, जेला अदालत ह मंजूर करत अरुणपति त्रिपाठी के 3 दिन अउ त्रिलोक सिंह ढिल्लन के रिमांड अवधि ल 2 दिन बर बढ़ा दे हे। कफ सिरप निर्यातक मन ल कफ सिरप निर्यात करे के मंजूरी लेके पहिली अवइया 1 जून ले तय करे गे सरकारी प्रयोगशाला ले अपन उत्पाद के जांच करवाए के जरूरत होही। ये मामला म काली वाणिज्य अउ उद्योग मंत्रालय के विदेश व्यापार महानिदेशालय ह एक अधिसूचना जारी करे हे। कफ सिरप के निर्यात नीति के संशोधन म केहे गे हे कि 1 जून ले कफ सिरप के निर्यात बर कोनो भी प्रयोगशाला ले जारी उत्पादन के विश्लेषण प्रमाण पत्र अउ नमूना के जांच जरूरी होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश म पंजीयन होए राशन कारडधारी सदस्य आधार सीडिंग बर 30 जून तक अपन आधार नंबर दे सकत हे। खाद्य विभाग कोति ले ये संबंध म सबो जिला कलेक्टर ल पत्र जारी करके जरूरी दिशा निर्देश दे गे हे। चिट्ठी म कहे गे हे कि केंद्रीय उपभोक्ता मामला, खाद्य अउ सार्वजनिक वितरण मंत्रालय के अधिसूचना कोति ले सार्वजनिक वितरण प्रणाली म राशन लेवइया हितग्राही मन बर आधार नंबर प्रस्तुत करे के 30 जून तक के समय सीमा तय करे गे हे। रेलवे के मंडल वाणिज्य प्रबंधक गोपी किशन निखारे ह टाटा बिलासपुर ट्रेन के स्टॉपेज जांजगीर चांपा जिला के अकलतरा स्टेशन म दे के मंजूरी दे दे हें। ओमन मुंबई हावड़ा एक्सप्रेस के स्टॉपेज बर जल्दी प्रस्ताव भेजे के भरोसा देवाइन हे। संगे संग रेलवे प्रबंधक ह प्लेटफॉर्म के लंबाई बढ़ाए, कोच इंडिकेट लगाए अउ बंद शौचालय ल शुरू करे के बात किहिन हे। एकर पहिली आज रेल संघर्ष समिति के अगुवई म अकलतरा रेलवे स्टेशन के कतकोन समस्या अउ ट्रेन के स्टॉपेज के मांग ल लेके स्थानीय लोगन मन नगर बंद करके धरना प्रदर्शन करिन। बाद म प्रदर्शन करइया मन नाराबाजी करत रेल रोके बर निकले रिहिन, जउन ल पुलिस ह रद्दा म रोक लीस। लोगन के कहना हे कि अकलतरा म पाछू कतकोन बेरा ले ट्रेन के स्टॉपेज अउ स्टेशन के समस्या ल सुलझाए के मांग करे जात रिहिस। फेर रेलवे प्रशासन कोति ले कोनो किसम के पहल नइ होवत रिहिस हे, जेखर ले आज नगर बंद करके आंदोलन करे गीस। नवा रईपुर म 25 ले 27 मई तक जनजातीय वाचिकोत्सव के आयोजन करे जाही। आदिम जाति अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान कोति ले केंद्रीय जनजाति कार्य मंत्रालय अउ राज्य शासन के मदद ले आदिवासी जीवन ले जुड़े वाचिक परंपरा के संरक्षण, संवर्धन अउ ओखर अभिलेखीकरण के उद्देश्य ल लेके ये आयोजन करे जाथे। जनजातीय वाचिकोत्सव म राज्य के आने-आने क्षेत्र के जनजातीय वाचक मन कोति ले जनजातीय वाचिक परंपरा के कतकोन विधा म प्रस्तुति दे जाही। एमा 240 जनजातीय वाचक मन के सहभागिता होही। जनजातीय वाचिकोत्सव नौ ठिन विधा के वाचन करे जाही। एमा जनजातीय देवी देवता, मड़ई मेला, जनजातीय तीज तिहार, लोक कहनी, लोक संगीत, कहावत अउ लोकोक्ति समेत आने विधा ल शामिल करे गे हे। कार्यक्रम म जनजातीय वाचिक परंपरा के संरक्षण अउ अभिलेखीकरण ले जुड़े पुस्तक के प्रकाशन घलो करे जाही। राजनांदगांव जिला के गांतापार थाना क्षेत्र म एक ट्रक के अंते-तंते होके खाई म गिरे ले तीन झन के मौत होगे, उहें दू झन गंभीर रूप ले घायल होए हें, जउन मन ल राजनांदगांव मेडिकल कॉलेज अस्पताल म भर्ती कराए गे हे। खबर के मुताबिक, ये ट्रक मलौदा ले खैरागढ़ कोति आत रिहिस हे। इही बेरा बाबा डेरा मोड़ तीर ट्रक के ब्रेक फेल होगे अउ ट्रक अंते-तंते होके खाई म गिर गे। ये हादसा म तीन झन के मौकच म मौत होगे हे। उहें, महासमुंद जिला के छिंदौली गांव म पाछू रतिहा एक ट्रक ह रद्दा रेंगइया तीन झन मनखे मन ल अपन चपेट म ले लीस। तीनों मनखे के मौकच म मौत होगे। उहें, गंभीर रूप ले घायल दू झन ल इलाज बर रईपुर लाए गे हे। रईपुर रेलवे स्टेशन म खड़े रईपुर लखनऊ गरीब रथ एक्सप्रेस के कोच नंबर 4 म अचानक आगी लग गे। आगी लगे के खबर मिलतेच रेलवे कर्मचारी मौका म पहुंच गे अउ बोगी ल अलग कर दीन। ये घटना म कोनो किसम के जनहानि नइ होही। खबर के मुताबिक, प्लेटफार्म नंबर 6 म ये ट्रेन खड़े रिहिस अउ 12 बजे रवाना होवइया रिहिस। इही बीच ट्रेन के एक डिब्बा ले धुआं उठत देख के स्टेशन म अफरा-तफरी मच गे। यात्री मन ट्रेन ले नीचे उतर गे। रेलवे कर्मचारी मन कोति ले करीबन 2 घंटा म आगी म काबू पा ले गीस। राष्ट्रीय मुए थाई बॉक्सिंग प्रतियोगिता बर छत्तीसगढ़ ले 61 झिन खिलाड़ी मन ल चुने गे हे। एमा 28 खिलाड़ी बस्तर संभाग के हवय। ये प्रतियोगिता 25 ले 30 मई तक चेन्नई म राखे जाही। ये खिलाड़ी मन ल 32 बालक अउ 27 झिन बालिका शामिल हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश भर के बैंक म आज ले 2000 रुपया के नोट बदले जात हे। संघ लोक सेवा आयोग ह सिविल सेवा परीक्षा 2022 के नतीजा घोषित कर दे हे। अउ प्रदेश म पंजीयन होए राशन कारडधारी सदस्य आधार सीडिंग बर 30 जून तक अपन आधार नंबर दे सकत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।